मेघा बंजारे। ओम जय स्कूटी देवता। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ पाटन ब्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, आप मन ह मोला देखत हो एक महीना बाद वीडियो बना। अब ये दे मामा जी बैठे संगवारी हो, देख सकत हो, फुल तैयार वैयार हो जात हे अपन बर मशीन ले बर। कैसे मामा? अतना ज्यादा ऑर्डर आ गए हे। अब एती ये दो पिया जी बैठे संगवारी हो। अब एती संगवारी हो, ये दे। टुक्कू बैठे हवे। सरप्राइज ऐसे नहीं संगवारी हो कि ना, हमन ला मिल गए स्कूटी। और संगवारी हो, वीडियो में एक बार देखो ये वाला ला। लेकिन विजेता एक ही है। अच्छा, विजेता है मेघा बंजारे। और मेघा बंजारे जी ने कितनी रील बनाई है, वो आप लोग को मैं और बता दूं, ताकि किसी को ये ना लगे कि यहाँ पर फेयर हुआ या नहीं हुआ। इन्होंने इंस्टाग्राम पर 3778 रील बनाई है, फेसबुक में 1464 बनाई है और यूट्यूब में 10 रील डाली है इन्होंने। हाँ, देख लो संगवारी हो। त देख लो ना संगवारी हो, त बहुत अच्छा लगिस हमला स्कूटी मिलिस हे, अउ आपो मन ला बहुत अच्छा लगिस होही, तेकर बर मेहनत भी बहुत ज्यादा लगिस हवे। अउ मतलब वो वीडियो बनात रहे ना, त बहुत झक मन के कमेंट आत रहिस हे, वो कमेंट के, सब्बो कमेंट के हमन रिप्लाई भी देबो। अउ वो इतना नेगेटिव नेगेटिव करे हैं और पॉजिटिव भी करे करैया मन हा, जो हमर जेन्युइन फॉलोअर हे ते मन हा। झक ला लगत रहिस होही कि हमन हा कमेंट कर दे हा, लेकिन रिप्लाई नहीं दे हन के। कैसे मामा? हाँ। त अब हमन ओ टाइम बहुत ज्यादा बिजी रहे हवन, 10, मतलब 12 दिन तो पूरा हमन फुल मेहनत करे हवन। अउ तब बहुत झक मन ऐसे टाइप से कमेंट कर दे हे ना कि छोटे इन्फ्लुएंसर मन के कोई वैल्यू नहीं रहा है, बड़े इन्फ्लुएंसर मन ला मिलथे करके, तो बहुत कुछ। त सब चीज के जवाब आप मन ला देखे बर मिलही आगे के वीडियो में। आज के वीडियो में तो आप मन ला हमर जो स्कूटी मिले हे ते हा दिखाबो ना, हमन लाए बर जात हवन, काबर कि कल हमन गे रहे ना, त कोई ये नहीं रहिस हे कि मिलही कि नहीं करके, त हमन हा तैयारी में नहीं गे रहे हवन। तो आज हमन जात हन संगवारी हो, अउ मामा ल भी अपन बर लेना रहिस हे मशीन, सिलाई मशीन। तो अभी हमन जात हन रायपुर में गोल बाजार में लेबो, ओकर बाद ना मामा ह ना नया रायपुर से गाड़ी ला, स्कूटी ला चलात हुए आही, अउ ओकर बाद ना मैं हा कल से स्कूटी चलाए बर सीखूं। त आप मन ला पूरा वीडियो आप मन ला देखे ल मिलही, डेली अपडेट आप मन ला पूरा मिलही। त अभी के वीडियो मन ला बिल्कुल भी मिस मत करू, काबर कि संगवारी हो, हमन कतना मेहनत करे हन, कैसे टाइप से वीडियो बना हन। अगर आप मन ला भी चाहिए त आप मन भी ना ट्रिक हमन आप मन ला बता देबो। कैसे? हाँ। नहीं, मैं ये ना मत कर। हाँ। त आप मन ला भी अगर कुछ जानकारी चाहिए रही ना, मतलब, त चार कना बनाना है, अउ जो जो जानकारी चाहिए ना, त हमन ह सब चीज बता देबो संगवारी हो, अगर कोई बनाना रही त। अउ वीडियो भी बने हुए हैं, मतलब, जो डायरेक्टर सर है, वो हा तो पूरा वीडियो में बताए है, आप मन ह जाके देखो। अउ बने रहो संगवारी हो अभी वीडियो में, 10 तारीख के मिलने वाला है। हाँ, अउ अभी मस्त मौका अच्छा हवे, त आप मन भी ज्यादा से ज्यादा वीडियो बना सकथो, अउ आप मन भी पा सकथो चमचमाती हुई स्कूटी, काबर कि घर बैठ के बनाना है, मतलब ये दे सॉन्ग में बनाना है, त आप मन कर सकथो, जितना से जितना रील बना सकथो आप मन बनाओ, कॉन्सेप्ट अच्छा रहना चाहिए। अउ बस ऑल the best, एकदम अच्छा से फुल मेहनत करो, बनाओ एकदम मस्त। संगवारी हो, कल ना हमन ला मिलिस, ओकर बाद ना हमन हा सबसे पहले देखत रेहन, मतलब, गाड़ी ल कैसे टाइप से लेगन करके, त ओकर मौसम तो नहीं रिहिस नया रायपुर में, त गुरुजी ल हमन कॉल करे हन, त गुरुजी बेचारा आइस हवे, फिर गाड़ी ला चलाते हुए अपन घर ले गिस हे। त आज हमन जात हवन लाए बर, नया रायपुर से लाबो हमन हा, पहली रायपुर जाबो, ओकर बाद नया रायपुर जाबो। कैसे? हाँ। अउ कुछ बोलना चाहबे? भाई, आओ ना संगवारी हो, मस्त बने रहा, अभी बहुत सारा चीज आप मन साथ शेयर करना है इतना दिन से, अउ मस्त बने रहा। चलो दिखाथन। त संगवारी हो, देखो मामा के मशीन ह मस्त लेट रहे, नवे दे सामान मन ए दे माढ़े संगवारी हो मामा के। संगवारी हो, अभी हम आ रहे हैं गोल बाजार। अब गोल बाजार में आए रहे हवन ले बर। कैसे मामा, कैसे, कतना खुश हस त? बहुत ज्यादा। जतना पैसा धर के आए रहे सब खत्म हो गए ना? सब पूरा पैसा सिरा गए। लेकिन ना सामान अच्छा मिलिस, काहे कि मोर मामा टेलर हे संगवारी हो, त ओकर मशीन ह खराब हो गिस हे। अब जतना व्लॉग में देखत हो ना आसपास के मन ह, ओतना झक मन ह मामा के पास सिलवाहू, चेहरा देख लो, अगर कांटेक्ट करना रही। अउ हाँ, बहुत झक मन ना मोर कमेंट करे रहिस, अभी वीडियो बनाओ त। हाँ। कि तोर ब्लाउज मन के डिजाइन के अच्छा अच्छा हवे, त यूट्यूब में डाल ना दीदी करके। त यही मामा हरे संगवारी हो, जेकर पास में सिलवाथों। अउ अभी हमन निकलत हन, हमर स्कूटी ला आप मन ला दिखाबो, अउ स्कूटी ला मस्त तहन लेगबो अपन घर। अउ पूजा तो अभी करे नहीं हन, काबर कि घरे में नहीं गे हे ना? हाँ, घरे में नहीं गे हे, तेकर वजह से पूजा नहीं होय। हाँ, त आज मस्त ना करबोन पूजा पाठ हमन ह, त बने रहो आप मन ह वीडियो में। त साथ साथ मिल जाई तुमन ला मिठाई खाए के मौका। हाँ, जेहा वीडियो के माध्यम से खा लूहू। त खा लूहू। त संगवारी हो, ये दे, मैं ह बहू ला पाहूँ। अभी हमन संगवारी हो पहुँच गए हैं नवा रायपुर, काबर हमर गाड़ी ना नवा रायपुर में छूटे रहिसे। अउ मामा के मशीन भी लेवा गे हो संगवारी हो, मेघा भी आ गे हो। ये लोकेशन देख के कुछ आप मन ला पता चलत होही, मोर व्लॉग मन में आप मन देखे हो ये लोकेशन ला। तो संगवारी, हमन दाई अम्मा होटल में आ गए हन खाना खाए बर। अउ जानत हो, जितना भी हमर फिल्म इंडस्ट्री से जुड़े भी है, अउ जुड़े रहे या मत जुड़े रहे, कोई भी व्यक्ति रहे, बड़े से बड़े व्यक्ति यहाँ आके खाना जरूर खाथे। आप मन ला तो पता ही होही। टेस्ट बहुत अच्छा रहत होही। मैं तो फर्स्ट टाइम आहूँ, अब खाहूँ तब बताहूँ टेस्ट कैसे है ना, एकदम घर के रहिथे। तो लगीच नहीं कि ते ह एती वेती खा, मतलब होटल से भी बेहतरीन बोले जाए नहीं, उसने मिलथे यहाँ। तो चलो संगवारी हो, मस्त खाना खाथन। संगवारी हो, आज सब्जी है अउ खाना में हवे, आप मन ला देखात हवे, अमारी भाजी जबरदस्त टाइप के, अउ खट्टा भी है एदे, है नी? अउ मस्त है दे भैया, आप मन तो देखे हव मोर वीडियो में पहले भी, अब अभी भी देखात हव मस्त है। अउ ये दे खात रहे। टेस्ट एकदम अच्छा संगवारी, एकदम घर जैसे। आप मन ला बिल्कुल भी नहीं लगे कि आप मन बाहर के खाना खात हो, बहुत ही अच्छा टेस्ट है। और देखो कितना सब्जी है, मस्त चार सब्जी ये देखो संगवारी, आलू चना है, अमारी भाजी, खट्टा है, झोझो है, अउ मेघा, अउ मेघा के लइका। हाँ। त अब चलो, महूँ बैठत हव संगवारी, मस्त। त संगवारी हो, देख सकत हो, एदे स्कूटी आ गे, साथ में गुरुजी आ गे। हेलो करो गुरुजी। हेलो, बहुत बहुत बधाई हो मेघा एंड अमन को। बहुत बहुत धन्यवाद गुरुजी। खुशी में पार्टी देने वाला है हमन ला नया रायपुर में। हाँ, त ए संगवारी हो, एदे स्कूल हवे जबरदस्त इंटरनेशनल, अउ ए जगह हवे गुरुजी के घर, अउ एदे मस्त नवा रायपुर में संगवारी हो स्कूटी लेगे बर हन। फाइनली ए स्कूटी हरे संगवारी हो, देख सकत हो एकदम बढ़िया से, पाछू तरफ से दिखात हव मस्त, जे हमन ला कल गिफ्ट में मिलिस हे विजेता के तौर पे। अउ आगू में लिखाए भी है भाई, ये देखो, ये दे, मया दे दे मयारू 2 के विजेता। त संगवारी, वो दे मेघा है। और सब बढ़िया, सब बढ़िया। त संगवारी हो, फाइनली आप मन देख सको, हमन ला बहुत ज्यादा रात हो गए। त अभी हमन हवन पाटन में, और अभी ये गाड़ी के पूजा करबो, मशीन के भी पूजा करबो, काबर कि नया कुछ भी सामान लेथन ना, ओकर पूजा करना चाहिए। किसे, चाहे गाड़ी रहे, कुछ भी सामान रहे, त मामा ले नया मशीन। बहुत बहुत बधाई दे संगवारी हो कमेंट में। अउ सुन ना, बहुत बहुत बधाई मामा जी ला। अउ जेन जेन ला ब्लाउज सिलवाना रही, मामा के एकदम खूब तरक्की होना है, त आप जम्मो संगवारी मन आहू। ब्लाउज अउ साड़ी। ब्लाउज, साड़ी, सूट, सलवार, सब चीज सिलथे। कैसे जी? हाँ। बता दे लोकेशन। लोकेशन पाटन अखरा, वार्ड नंबर 4। कॉलेज के सामने। हाँ। अउ हे का छोटू टेलर। हाँ, छोटू टेलर। अब मोबाइल नंबर बता। 6268388298। संगवारी हो, याद कर लू, मैं दिखाऊँ नहीं। अउ पता है संगवारी हो, मतलब ये एकर जो सिस्टम है ना, जो चाबी के, बहुत ही प्यारा। देखो, मतलब ऐसे है कि ना, जब हम लॉक कर देबो ना, दिखाना है मोला का, मतलब कोई हम, ए मेरा संगवारी हो, मैं दिखात हूँ फाइनली। अब देख सकते हो, रुक ना, मया दे दे मयारू 2 विजेता। अब विनर कंफर्म नहीं रहिसे, त नाम नहीं लिखाए, अब लिखवा लो। मोर नाम या? हाँ, अपन के भैया के लिखा है, काबर कि अमन मोटर्स तो वहाँ से ले है, त जानत हो, नाम तो एक रहे आले। त संगवारी हो, पता है, जैसे हमन लॉक करबो, त हमर गाड़ी ला अगर कोई भी छू ली या तो चोरा ली ना, त हमन ला पता चल जाने मामा। बहुत ही अच्छा सिस्टम दे हे, काबर कि मामा चला चलाता है ना, त ओला पता हवे। अउ अभी मस्त करबो संगवारी हो पूजा। देख सकत हो। वो चपकना है, फिर ऑन हो जाही, फिर इसको चपकना है, फिर ऑफ हो जाएगा। ऑफ हो जाएगा। कहाँ वीडियो लेत हस? चलो, पूरा गला काट काट के ले टुरा। ता चलो संगवारी, मस्त ना इधर पूजा करत हन। हाँ, का? पता है संगवारी हो, देखो तक्षु बहुत खुश है। मैं तक्षु बेटू का गाड़ी आ गया रे। कैसे? हाँ। बंजारे मैडम। हाँ, अउ काली तो मस्त मैं हा गाड़ी चलाए बर जाहूँ, मतलब सीखे बर, अउ मैं मस्त बहुत जल्दी ना चलाहूँ। हाँ, मामी संगवारी हो, एदे आगी जलावत हे। मामी ल भी सिखाना हवय। हाँ, अभी कहाँ? मामी घर हवे संगवारी, स्कूटी ला भी नहीं चलाए ना, लेकिन अब सीखही मामी भी। अभी का हे ना संगवारी, हमन ना बहुत ज्यादा लेट हो चुके रहे, रात हो गे रिहिसे, त घर हमन गाँव नहीं जा पाहन टेमरी, त मस्त हमन यहाँ। हाँ। कमेंट कर दिही कि अपन घर ला छोड़ के ऐसे टाइप से कर देथे, त संगवारी हो बता देथन, रात बिकाल हो गे, अउ गाड़ी भी लेगे बर हे, त या मामा भी जाथे, त आए वाए के समस्या। हाँ। नाइट में। काबर नवा रायपुर म रिहिस संगवारी हो, आज मशीन भी लेना रिहिसे, त बहुत ज्यादा रात हो गे, अभी खुद ना 9 बज गे रात कन। अब हमन करत हन मस्त एदे। अउ हाँ, मिठाई भी लेके लाहन संगवारी हो एदे मस्त। टेस्टी वाला। टेस्टी वाला ना। आप मन के भैया के फेवरेट है, जब भी ली ना इस मिठाई लेथे। हाँ। अरे हाँ। मोला कलाकंद बने लगथे, कल मोर बर लाबे। ले ठीक है। आ सुन ना, पहले मोतीचूर के लड्डू पसंद रहिस ना। हाँ। अब मिलावट हो गया ना। चलो, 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 पूजा करथन। चल, चल, चलो, चलो, चल। और मामा के मशीन आगे से। हाँ, अच्छा, हाँ। संगवारी हो, देखो मामा के मशीन। ये दे। तो संगवारी, एक मशीन, दो मशीन, ये तीसरा मशीन। अउ हाँ, अउ वो हाथ दे चौथा मशीन संगवारी हो, बिक्कट अकन मशीन हे। जतना सिलवाना रही, का कसीदा वसीदा, फाल वाल, दुनियादारी, जो करवाना रही, सब करथे मामा। तो चलो, सब कोई अब आरती करबो संगवारी, आ ना। त ए संगवारी हो, सबो कोई करही, चलो ना, करो ना, मैं वीडियो बनात हूँ। वो आ ना तो। नहीं लगे, चलो। ओम जय स्कूटी देवता। चालू करना स्कूटी ले यार पहली। चल दबा, डबल टैप कर। हाँ, ओम जय स्कूटी देवता। बने बने रखबे प्रभु, गिराबे झन। अउ काय काय कहिथे, तिसने करबे। अउ मेघा संगवारी हो दे बहुत खुश हे। हाँ, अउ संगवारी हो दे। अउ एमा में है ना अभी स्वास्तिक बनात हूँ। गुलाल के स्वास्तिक मस्त हे। अउ पता है संगवारी, एकदम रात हो गई से लाइटिंग के समस्या रहिस, त हमन ना स्कूटी घर के अंदर में ला चुके हन। फाइनली देखो ये दे पूरा घर हरे, घर के अंदर में ला हन, त ये दे मस्त ना। देख उल्टा पुल्टा बनाथे, मला बनाए तक नहीं आ भाई स्वास्तिक ला। अच्छा बना संगवारी हो, अउ देख सकथो, ये दे मैं बना हवं। हाँ, ठीक है, अच्छा बने। अउ अब एमा संगवारी हो, मशीन के करबो, आओ आप मन ला दिखात हूँ मैं, हाँ। ये दे, चल त मामी ते बनाओ, चल। ये दे, ऐसा वाला कहा ते। मैं करूँ पापा वाला। पूजा त करो या मशीन के आ? हो गया। एम का का चिप चिप करत हे रे? अब ये संगवारी हो नया मशीन के। हाँ, अपना गाड़ी को लेके बहुत ज्यादा खुश। पता है संगवारी हो, मतलब ना जेन बहिनी मन ला जैसे कि गाड़ी चलाए के इच्छा रहिथे, लेकिन गाड़ी वाड़ी नहीं रहे, बाइक तो सीख नहीं सके। हाँ। मतलब कई झक चलाथे, हाँ बेटा, कई झक नहीं चलाए, तो आप मन बर ना बहुत ही अच्छा ऑफर है अभी, आप मन ह कर सको। और मोर तरफ से यही बोलना चाहता हूँ कि एकदम अच्छा मेहनत करो, ताकि आप मन के घर भी ऐसी मस्त स्वागत हो। अरे, इससे पापड़ लगे करे छे, मीना। अच्छा, पापड़ नया। हाँ, हाँ। मेघा। त संगवारी हो, मैं दे नारियल लेहे करत हो, फिर सब कुछ मस्त है। दे पारा मोहल्ला के मला बांटे बर जाबो, मैं अउ मामा। कैसे मामा? मिठाई अउ नारियल। अउ आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हवे, आप मन कमेंट करके जरूर बताओ। आशा करता हूँ कि अच्छा लगिस होही। अउ मया दुलार इतना दे हो, त अउ दुहू अभी आप मन के अब कमेंट में सब झन कांग्रेचुलेशन बोल दो। कमेंट में कतना खुश हो, मोर स्कूटी मिलिस त। कैसे मामा? त आप मन हा ना कमेंट बॉक्स ला पूरा कांग्रेचुलेशन से पूरा भर दो, मैं सबके रिप्लाई करहूँ एक एक करके। पेट्रोल डलवाए बर एक एक दो दो रुपया भी दे दो। हाँ, पेट्रोल के जरूरत नहीं है, चार्जिंग वाला है। कि चार्जिंग वाला बिल है। पटाए तो लागी मापे। हमारे यहाँ तो सोलर लगा है। सोलर पैनल था, जीरो बिजली बिल। डोला देबे कहते हैं। ले भेज दो संगवारी हो मामा करने। त चलो संगवारी हो, आज के वीडियो ल करथन। और नारियल बहुत ही अच्छा संगवारी हो। त बाय बाय संगवारी हो। चल बाय बाय कर। खा डरे संगवारी हो। अब्बड़ खबड़ी है बचपन से। मोर तो खाते पीते घर के, खाते पीते घर के लगना चाहिए। भले पतली हो लेकिन खाते पीते घर के लगना चाहिए ना। चोरा खाते ते कभी नहीं लगे देव पामी। मतलब सब रेगड़ी रहिथे त मन चोपटी रहिथे, मतलब वो मन। हाँ। और जब चोरा वाला डरथे ना पूरा, तब वो मन मोटा जाथे। आखिरी में का? मरे एक दिन में। हाँ। So sad. So sad. संगवारी हो, 100 साढ़े 100। हाँ, चलो संगवारी, आज के वीडियो करते हैं यहीं पास एंड। अउ कैसे लगिस वीडियो, कमेंट करके जरूर बताओ। तो अब लगातार हमर मन के संगवारी हो पूरा प्रमोशन वीडियो रही, काबर के हमन हा 12 दिन तक ओती टाइम दे हन, अब पूरा ए साइड, कैसे जी? हाँ। फिर भी हम मया देते मयारू टूरा, फिर से धन्यवाद। ओकर कारण हमन मा रील बनाबो। अउ इतना बढ़िया बढ़िया प्रोजेक्ट अभी आने वाले समय में हमन लाबो, जैसे हमन बड़े बड़े प्रोजेक्ट देहन वैसे वैसे अभी भी देबो। त मस्त बने रहू, मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।